मतलब, एकसन पूजा नना लगी मेंदा के, पहले घर में एकदम पकड़ा लेखा मेंदा सामान जमा। एन आयोन मेन्ना काला गे, ख़ने मला, नीन नेकन मल मेनोर। एकदम। और अपन सिंगन अपन मत ती खत्ती। आलर मेनो ता तो सुझा रास्ता हो, और आ तो बिड़दो रास्ता हो, आ लिखरी। तो तंग्है रास्ता नू काला, तंग्है रास्ता नू शैतान हो, आ लिखरी ना, तो लिखरी। कोड़े रास्ता नू कालो। सही से, सही से तंग्यो राजा, बोले, दादी। हाँ। आ तंग्है नंग्यो ते दरा बंद रखना। दादी, भाई। हाँ। एन ससुरस के तंग्यो। हाँ। दरा बुंदर रहचा तो आद भी एड़पा नू रहचा। तो आद मला मास पूर्णिमा नू या हेरची अली। चुक्का पहले तो, पहले प्रखंड तो चुक्कन मला मंडल। आ चुक्कन गरज के रहचा। दादी की जान काना लेखा लगल या मला। हने अदिन पत्थरा चिच्चा बहरी। हने ने अपने आल। पत्थरा ने रति गने मिंगन बेचल। दुनो तो ते हाँ, एथी निर्वास और दराबन सटा नन्ना। तब अमास पूर्णिमा नू एन बग्गे में और बोलना। शरीर बदलते काम होता है। तो अक्कुन तो आद तो चान बार कुना केच्चा लेकिन आद अरगी के आद गड्डी भुतरेन तिम बेचा लगी। तो आद दरा बुरखो ताव माना आलय दिन हम ना बता आलय बेचा लना है। हाँ। चाहे तो केच्चा काटन थोड़ी बेचा ना, आलय बेचा ना, आलय बेचा ना है, मगर निंगन आदिन निंगन अगुवाई नंजका चाहिए, अदिन का विस्तार मनाने, खराने। हाँ, अन्ने दिन बई जंगल झाड़ होआ रई इदिन, हन्नी नना गे। जंगल अथवा मतलब नदी नाला तरत नू होआ रई। जनवरी महीना रहचा, हन्नी बाबू से ने कोने बेस साल लड़ाई झगड़ा। कालिया आसनसोल। अय्यम जनम मंजकर रहचस, हन्ने ससुर वगैरह रहचा, हन्ने सोच हल्के रान। और इसन हन बेटरे ना एड़पन असल एकदम ढप ढप एकदम अक्कुन छात खतरो हन्ने लगा लिया। और भला काड़मा में दुनु जे अली, और कोनो टा दूधी मन पुरिया, दूधी नू खैदस करने, अरे शैतान नू खैदस करे। और तुम दू साते बग्गा मना लिए तस। और इटा दूधी नू खले उठा। जहाँ वो सुपली इनके रान, तो आस पास करल धरल हो या काल ते मटिया नहीं बाबा जाते आते तो रही। गोड़ तेंगड़ा तरफ पुनी बीमारी हो बालिया, नहीं यार से ते करल हो।